अरे वो ट्रैक्टर में बिक्कट झन कहाँ जात हे यार? सब थरहा लगाय जात हे, अउ कहाँ जाही गा? अबे, थरहा लगाय म कत्ता फायदा हे, तैं का जानबे? हव यार, देखत हस सब थरहा लगा लगा के पैसा कमात हे, हमन देखत हस साले खाली पीली बैठे हन, कोई फायदा नहीं हे। पैसा आतिस त कतका मजा आतिस, है ना? चला बे, हमू मन थरहा लगाय चलथन एको दिन। ठीक तो कहत हस यार। त चला न, चलथन आज, चला। हैं? चला। चली? समारू खेत में चलथन। चली? हाँ, चल। थरहा लगाय जाबो हमन त हमर स्टेटस के का होही, हैं? कभू सोचे हस ओला, हैं? हव यार, सही कहत हच। थरहा लगाय जाबो त टूरी मन हमर बारे में का सोचही? पूरा हमर इज्जत के भाजी पाला हो जही। कल सोचबो त पैसा कइसे कमाबो रे? हैं? बता ना बे। अबे मोर पास एक ठी आइडिया हे, एक नंबर आइडिया, कोई ले पता नहीं चले हमन थरहा लगाय गए हन कहिके। हाँ। एक नंबर आइडिया। का आइडिया हे भाई, जल्दी हमू मन ला बता। अरे, जेती कोई नहीं जाए लगाय ना, वही कती हमन जाबो, अउ चुपचाप लगा के आ जाबो। ठीक हे ना आइडिया? ठीक। वाह, क्या सीन है! जाबो, सब कती तो आदमी च गए हे। एक कती हे, जेती कोई आदमी नहीं जाए। अरे कती बरे भाई, जल्दी बता, जल्दी जाबो। एती आ, एती। अरे, नया तालाब के खाल्हे वाला खेत में जाबो। अबे, ओ जग तो सब टूरी मन बाही डहर जाथे बे। ए, छी, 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 नहीं जान होती बा।